राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आपने एक बहुत सुंदर सी कहाणी सुनाऊंगी भाई, सुनियो और बताइयो आपने किसी लागी और के सीखण ने मिल्या। तो सुनो भाई कहाणी। तो धन्नो ताई चाल पड़ी भाई अपने मायके, मायके की तैयारी कर ली। तो उसने बेचारी ने भाई अपने मायके में जाए 32 साल हो गए थे। तो धन्नो ताई के दो बेटे, जब वह छोटे छोटे थे, जब वो अपने मायके गई थी, आज वह बाल बच्चेदार हो गए। तो 32 साल बाद उसने भाई मायके जाण की सोची। तो क्यों सोची उसने 32 साल में मायके जाण की? जो धन्नो ताई का घर आला था, वो बहुत भाई, बहुत ऊत आदमी था, बहुत गुस्सा आला आदमी था। जुकर कह दिया, बस वो नू कर दिया तो ठीक सै, ना तो भाई फोड़ तोड़ मारपीट। तो इतना गुस्सैल, इतना जिदैल आदमी था। तो उस भाई धन्नो ताई के घर आले ने उसका पीर में जाना छुटा राख्या था। तो क्यों छुटा राख्या था? तो धन्नो ताई के भाई का ब्याह था, जब उसके बालक छोटे छोटे थे, तो बरात जा रही थी। बरात में धन्नो ताई का घर आला जा रहा था, ओड़े तो बटेऊ हो गया, दूल्हे का जीजा हो गया। तो ओड़े जाके उसने बरात में भाई लुगाइयां तै कुछ अपशब्द कह दिए, हंसी मजाक कर लिए गंदे। तो ओड़े भाई कहा सुनी होगी। तो धन्नो ताई का बाबू ने भी, भाइयां ने भी भाई उसतै कहा, भाई क्यों लड़ाई मचाई अपना आड़े, रिश्तेदारी में आके ना म्हारी बेइज्जती करवा दी। तो सारे उसने कहण लाग गए, तो उसका छो उठ गया। तो बरात तै पहले आ गया अपने घरां ससुराड़ में। अर धन्नो तै बोल्या, अक आज फैसला है तेरा मेरा रिश्ते का, जै चालै तो मेरे गैल चाल, अर जै मेरे गैल आज ना चालदी तो फिर आड़े रहिए तू, कदे मेरे घरां बड़ ना जाइए। तो धन्नो ताई ने तो होगी भाई मुश्किल, के करूँ, किसके गैल जाऊँ, किसके गैल रहूँ। तो उसने भाई यू ए फैसला करया, अक पीर बिना तो मैं साध लूँगी। और दादी की बात याद आएगी, अक मेरी दादी बचपन में कहा करदी, अक बेटी का एक ए बै शादी होवे है, दूसरी शादी तो शमशान में होवे है। तो मेरे छोटे छोटे बालक, मैं ना जाऊँगी आज तो यू मन्ने बड़न नहीं दे, मन्ने बेरा है यू जिसा है, ना बड़न देगा तो फिर पीर आले मन्ने घरां नहीं राखें, ये मेरा किते न किते और दूसरी जगह ब्याह करेंगे, तो इसतै अच्छा तो मैं चलिए जाऊँ। तो बहू भी नहीं आण दी उसने भाई, उसकी भाभी भी नहीं देखण दी, तो उसने लेके ना और अपने चल्या गया। तो इन बातां ने 32 साल हो गए थे। तो उसका भाई बेचारी का जमा सब्र का बांध टूट गया। तो अपने बेटियां तै बोली, बहुआं तै बोली, भाई आज तो मैं अपने मायके जरूर जाऊंगी। तो पाछे तो उसके माँ भी मर गई, बाबू भी मर गया, लेकिन वा उसने भाई जाण नहीं दी। तो उसने बेरा पट गया, अक मेरी माँ भी मर ली, बाबू भी मर लिया, बेचारी मजबूर है, क्यूकर जावे भाई। तो धन्नो ताई जब चाली, जब वो भाई उसका घर आला गुजर गया, उसने गुजरे ने भाई 5-6 महीने हो गए थे, उसकी छमाई छमुई भी कर दी थी। तो वो अपना सारा भाई अपना लेके ना सामान, खाण पीण की चीज़ बालकां खातर भाई कई ढाल की चीज़ ली, कई साल में जाऊँ घरां, पूरा चा चढ़ रहा। अक बेरा नहीं मेरे भतीजे किसे किसे हो रहे हैं, मन्ने तो भाई वह छोटे देखे नहीं भाई, वह होंदे देखे नहीं, जापा में गई नहीं कदे। अर भाई भाई छोटे छोटे छोड़े थे, तो बेरा नहीं वह भाई भी किसे हो रहे होंगे, भाभी भी किसी हो रही होंगी, गाम भी बेरा नहीं मेरा किसा हो रहा होगा। तो मन में हजार सवाल, हजार सपने लेके न अपना चाल पड़ी। तो घणी दूर ब्याह राखी थी वा, 100-125 किलोमीटर भाई उसका घर का और उसका मायके का फैसला था। तो चाल पड़ी, दो तीन बस बदलनी थी, तो जावे थी चाली। मन में खूब भाई चा चढ़ रहा था पीर का। 32 साल बाद देखो, 14 साल में तो भाई राम भी अपना बनवास काट के आ गए थे। उसने तो भाई देखो 14 दूनी 28, दून में भी भाई आगे काढ़ दिया। तो बेचारी मजबूर थी भाई, तो चाल पड़ी। तो घर के भी से लिकड़े, घर क्यां ने भी कदे भाई जाके नहीं देखा। तो फिर वा आ गई अपने घरां, उतरी अड्डा पे, अड्डा पे उतर के ना बस में तै अर अपने गाम की माटी में बैठ गई अर माथे के ला ली माटी। अक ओहो, कितने साल में मेरे गाम की, मेरे जन्मभूमि की माटी मन्ने नसीब होई है। तो उसने इसी आवाज़ आई है, लाडो बेटी तू आ गई। जणु मेरी माँ बोली। तो चुगरद लखाई, कड़ै माँ थी भाई, माँ तो गुजर ली थी। फेर बिचारी थोड़ी मायूस सी होगी, तो फेर चाली आगे। आगे फेर उसने भाई वो बड़का पेड़ देख्या, बहुत पुराणा, जिस पै भाई अपणी संगी सहेलियां के गैल झूल्या करदी। तो भाज के ना भाई उस पेड़ कै लिपटगी। अक कदे तो हम संगी सहेली भाई सारे बाळक कट्ठे होके ना इस पेड़ पर झूल्या करदे। तो सारी याद अपणा उसके भाई बचपन की सारी याद आगी उसके, और उन यादां में खोगी। तो फेर चाली थोड़ी सी दूर, तो फेर आगे वो कुआ जिस पै भाई वा माँ गैल पाणी भरण आया करदी, माँ के गैल गैल उसका पल्लू पकड़ के आया करदी, छोटी सी थी। तो देख्या उस कुएं कानी, तो कुआ भी खंडर में बदल गया भाई इतने साल में। तो इब सबके घर में भाई समरसीबल लाग गए, नलके लाग गए। तो फेर गली गाली सब कुछ याद थी, लेकिन गाम सारा बदल गया था। जब कच्चे मकान थे लिपे होड़े, तो इब वो मकान भाई कोई कोठी में बदल गया, कोई बैठक में बदल गया, तो बढ़िया बढ़िया मकान बदल गए, लेकिन गाल तो वहीं थी। क्यों बचपन बीत्या था भाई उसका तो ओड़ै, तो भूल कुकर सकै थी। तो पहुँच गई घरां, घरां गई तो आंगण में भाई बैठा पाया। अक भाई ठीक सै? भाई लखाया ऊपरां नै, अक ए तू धन्नो? बोल्या रे पछाण ली? बोल्या पछाण ली बेबे। बोल्या इब के करण आई तू? बोल्या क्यों रे, मैं के ऐसा गलत करके जा रही थी भाई आड़ै, मैं के बुरा करके जा रही थी? अक तू माँ मरी जब आई नी, अर बाबू मरया जब आई नी, तू इब के करण आई? उस दिन तू उसके गैल गई थी, अक मैं तो थारे तै साध लूँगी, अर इस तै कोनी सदै। तो इब के करण आई तू? तन्नै जब सारे रिश्ते नाते तोड़ दिए थे। अक भाई मन्नै कोनी तोड़े, मन्नै के वो टोया था, वो टोया भी भाई बाबू नै था, हमनै टोया था वो। आप नू सोचो, अक मैं उस इंसान गैल भाई मन्नै जीवन काट्या है, तो मेरा ही जी जाणै है, मन्नै कुकर काट्या है, वो राक्षस टो दिया आपनै मेरी खातर। और भाई दो मेरे बाळक, जब मैं आड़ै रह जांदी तो मन्नै बड़न नी दे था, मेरे बाळकां की बिरान माटी होंदी भाई, मेरे बाळकां का के रहा होंदा, मन्नै ताम राखो नी रे, मन्नै ताम फेर और किते ब्याहो रे, तो मेरे बाळक भाई गेलड़िया कुहावैं रे। और भाई दूसरे ब्याह मैं कराणा नी चाहूँ थी, क्यों बचपन में भाई दादी कहा करदी है कि म्हारा हिंदू रीति रिवाज में, म्हारी संस्कृति में भाई बेटी का एक के बार भाई शादी होवै है, दूसरी शादी शमशान में होवै है। तो मैं क्यूकर अपणी दादी की भाई उस बात नै भूल सकूँ थी? तो मन्नै सारा जोड़ तोड़ ला के ना भाई मैं चली गई थी, लेकिन भाई तामनै भी कुछ कसर नी छोड़ी, तामनै भी भाई वाह कर दी है कि तामनै भी कदे बेबे की जात नी पूछी आके ना, अक बेबे मरै है, अक जीवै है, या कुकर रह रही है तू इस इंसान के गैल। ताम कदे झूठे भी नी आए भाई, तीज नै, त्योहार नै, अर तू मन्नै उलाहणे देवै है, अक तू आज कुकर आगी। अर मेरा तो भाई फेर भी मेरा जी कर गया आण नै, फेर भी मेरा भाई थारे तै मिलण नै जी कर गया। अर भाई मन्नै अपणा प्रण पूरा करया जो उसनै कह्या था, अक तू मेरा जिंदे जी उस गाम में नी बड़ ज्येगी। तो भाई मन्नै तो अपणा पति धर्म निभाया, चाहे कुकरे भी ला ले भाई, अपणे बच्चां खातर भाई, अपणे आगे पाछे की सोच के, अपणे माँ बापां की इज्जत राखण खातर। और इब भाई मैं आई हूँ तो वो इस दुनिया में नहीं है इब, वो चल्या गया है, 5-6 महीने हो गए। तो भाई इब मेरा सब्र का बांध टूट गया। मिलण तो मैं भाई पहले भी आ जांदी, लेकिन मजबूर थी। बहुत मेरा जी करया करदा भाई, बहुत याद आया करदे ताम रे, मैं लुक लुक रोया करदी भाई थारी मारी। अर तामनै भाई, मैं तो मजबूर थी भाई, ताम तो मजबूर नहीं थे। तामनै कदे भाई आके नहीं देख्या, ताम आके तो देखदे, ताम तो आ सको थे, लेकिन तामनै भी भाई कुछ घाट नहीं घाली भाई, तामनै भी बेबे का भाई मरी मान ली तामनै भी। तो नूनै तो भाई कहवै भाई, नूनै तो बेबे कहवै। तो बोल्या, अक फेर के करण आई तू इब? बोल्या, ठीक सै, जब तोड़े दिया था रिश्ता, तो भाई फेर भी नहीं उसका समझ में आई कुछ बात। तो भाभी भी आगी इतणै भीतर तै लिकड़ के ना, पाणी पूणी दे दिया। भतीजे भाई भतीजी जवान हो गए, ब्याह दिए, थ्या दिए। जिसके ब्याह में आई थी, उसके बाळक ब्याह दिए, थ्या दिए। और एक छोटा भाई था जमा, जे भाई वा गई थी, तो 5-4 साल का था, तो वो भी जवान हो गया, तो वो भी ब्याह दिया भाई, बाळकां आळा हो गया। तो इसा हो गया भाई उसका तो जमा सारे रिश्ते बिचारी के भाई, ना घर क्यां नै बुलाई, ना उसका आदमी नै आण दी। तो वा भाई नू कह्या करैं, नून पड़ै कुआ अर नून पड़ै झेरा, वो काम हो गया भाई धन्नो ताई गैल तो। तो फेर बिचारी मायूस हो के ना, रे बोल्या मैं इतनी आस करके आई थी, अक भाई भाभी मन्नै देखेंगे और कितने साल बाद कितने क राजी होवेंगे, मैं बेरा नहीं कितने क सपने लेके आई थी भाई, कितनी भाई मन में उमंग लेके आई थी, अक मेरे भाई भाभी मन्नै भाज के ना भाई छाती कै लावेंगे। अरे तन्नै तो भाई बोले इसे कह दिए भाई, मेरा इब आड़ै रहण का भी के वो है। तो बेचारी जमा मायूस होगी वा, उसकी बात सुन के भाई की, भाई नै भाई इसी जली कटी सुनाई। तो वा सारा सामान धर के ना भाई, किते केले ले रही थी, किते अमरूद ले रही थी, किते भाई और फल फ्रूट ले रही थी, तीन चार डाल का बाळकां खातर ले आई थी, अक ले भाई बाळकां खातर ले आई थी। और मेरा भाई आगी भाई, मैं आई तो नुए थी के मेरे भाई भाभी भाई मेरा परिवार राजी होवेगा मन्नै देख के ना, मन्नै नी बेरा था भाई मेरे परिवार आले इब भी मेरे तै इतने नाराज हैं, जिसमें भाई मेरी कोई गलती नहीं थी। गलती थी तो भाई उसकी थी, मन्नै उसकी मानी अपना घर बसाण खातर, लेकिन गलती भाई थारी भी थी, थामनै भी कदे बेबे का बेरा नहीं लिया। तो भाई ठीक है, इब मेरा आड़ै रहण का के काम है। मैं भाई उम्मीद थी एक मन में, वा उम्मीद भी भाई आज खत्म होगी। तो बेचारी वो सामान धर के उड़ै अर उल्टी चाल पड़ी। उल्टी चाली जिसी, तो इतणे में भाई उसका छोटा भाई आ गया, उसनै मार्या बोल, अक बेबे, कित जावै है तू? तो अपणा भाज के बेबे कै चिपट गया, दोनों बाहण भाई रोए और भाई उसनै भाई अपणी बाहण के आंसू पूंझे छोटे भाई नै, अक बेबे, सही कहवै है तू, गलती म्हारी भी है, तन्नै जो करया सही करया, अपणा घर बसाण खातर अपणे माँ बापां की इज्जत राखी, तन्नै कोई गलत नहीं करया। और भाई जो कहवै है भाई, वो गलत कह रहा है भाई तू। तो उसनै अपणे भाई तै भी कह्या। जब उस भाई कै समझ में आई तो फिर वह भी भाई, भाई भाभी सारे, सब नै भाई गुस्सा थूक दिया और सारे भाई आके ना उस बेबे कै चिपट गए और खुश हो गए भाई। बाहण भाई कितने बार भाई, कितने एक दिन नाराज रह सके हैं। और आड़ै तो भाई नाराजगी की हद होगी, 32 साल हो गए भाई। वा तो मजबूर थी बेचारी, उसनै भाई पीहर तै कोई नाराजगी नहीं थी, लेकिन वो इसा भाई भूंडा फेट गया, उसनै इसा राक्षस फेट गया, उस गेल्यां भाई उसनै अपणा जीवन बिताणा था अपणा धर्म पर रह के नै, तो उसकी मजबूरी थी। लेकिन भाई, भाई भाभियां नै और माँ बाबुआं नै भी भाई कदे वह भाई अपणे बाळक ओड़ै नी घाले, अक बेबे का बेरा तो लियाओ, मरै है अक जीवै है, उसनै वो तो आण नी देंदा, तो थम तो जा सको हो। कदे भाई के बेरा माँ बाबुआं नै भी कोशिश करी अक ना करी, कही होगी तो के बेरा भाई, भाई ना गए हों, कुछ भी हो सकै है। क्यों माँ बाबू तो भाई उसनै फिर मिले कोनी, मिलदे तो वो बतांदे है कि हमनै भी अपणे भाई, भाई हर तै कह्या था, ये गए कोनी। तो या बात तो भाई अधूरी रहगी, इसका तो भाई बेरा नी लाग्या उन्नै, माँ बाबुआं नै उनतै कह्या अक ना कह्या। तो फिर सारे गिले शिकवे भाई बाहण भाइयां के दूर हो गए। बहुत भाई बड्डा भाई भी फिर बहुत रोया, बहुत भाई अपणी बाहण की सारी भाई दुख सुख की पूछी, सारी भाई 32 साल की बात सारी भाई उसनै अपणी बताई, उनकी पूछी। तो वा फिर 10-15 दिन रही अपणे घरां, तो फिर उसका भाई आणा जाणा हो गया धन्नो ताई का। तो खुश हो गए भाई परिवार आले भी, धन्नो ताई भी। तो इसा इसा धन्नो ताई नै मिल्या। तो बताइयो भाई आपनै या कहाणी किसी लागी और के सीखण मिल्या? तो सीखण तो यूं ए मिल्या भाई, धन्नो ताई नै बताइयो आप गलत करी अक सही करी, इसकी राय भाई आप जरूर दियो। मेरे हिसाब तै तो भाई उसनै देखूं तो भाई उसनै सही करया, जिसा वो आदमी उसकै पल्लै पड़ रहा था। जब वा ना जावै तो भाई फिर उसका भाई रिश्ता टूटै रै, अर चली गई तो भाई वा अपणा भाई अपणे बाळकां की मारी, अपणा घर बसाण की मारी, अक ना जाऊंगी तो घर के भाई मन्नै फिर भी घरां नहीं राखैं। तो मैं तो भाई नू ए कहूँगी अक धन्नो ताई नै भाई सही करया, वा चली गई और अपणा पति धर्म निभाया, अपणा परिवार भाई अपणी जगह पे रही और अपणे बच्चे पाले और फिर वा भाई उसकै जाया पाछै आई। इतणै भाई वा इस गाम में बड़ी नहीं, उसनै अपणा पूरा भाई परण पुगाया अर ना उसनै बड़न दी भाई कदे। तो आप भी अपणी राय जरूर दियो, आपनै इसमें के सही लाग्या और के गलत लाग्या। तो राम राम, जय हरियाणा, जय भारत।